जेजूच्या अधिकाराचे सवाल विचारणं तांच्याच सवालांत शिरकल्ले आता परत जेजूची आयिल्ले दिसतात. आता थोडे फारिजेवांनी हेरोदीचे पक्षदार जेजूशी येतात. तांचो उद्देश सुवार्थेगार स्पष्ट सांगता. ते जेजूच्याच उतरांनी जेजूक सांपडावन घालूंक आयिल्ले. जेजू तांचो घात जाणा जाता आणि कित्याक तुम्ही म्हाका पास मांडूंक सोदतात म्हणून विचारता. जेजून तांचो घात जाणा जावप आणि तांकां पाटी सवाल घालप तांच्या सवाला फाटलो वांकडो उद्देश कळीत करता. तितलेंच न्हय, परिस्थिती आणि मनशा चिंतना समजूंच्यांत जेजूची दैवीक सकत परगट करता. चक्रवर्तीक तिरवो दिवचो कायद्याक विरोध वा कायद्याक चरी म्हणलें फारिजेवांनी हेरोदीच्या पक्षाच्यांचे सवाल जेजूक राजकीय आणि धार्मिक अशे दोन रितींनी सांपडावन घालूंक शकते. पूण जेजून चक्रवर्तीचे चक्रवर्तीक दिया, देवाचे देवाक दिया म्हणून आपणाकच तांच्या फासांतले सोडयलें मात्र न्हय, आपलो अधिकारी स्पश्ट केलो. मार्काचे सुवार्थेंत जेजू आणि अधिकारी वर्गामध्ये वा विरोधी पंगडामध्ये जाऊनच्या घर्षणाचो एक प्रमुख वांटो सुवार्थेंत आज दिसून आयलो.